अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर्रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व हबीबना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि बिअददि कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। अल्लाह तबारक व तआला जा तव्हां असांजे मथां अण गणिया करम ऐं एहसान आहिनि जो अल्लाह रब्बे ज़ुल जलाल तव्हां असांखे मग़रिब जी निमाज़ बा जमात नसीब फ़रमाई ऐं उन खां पोइ क़ुरान पाक जे हिन बाबरकत दर्स क़ुरान जी महफ़िल में विहण जी तौफ़ीक़ में इनायत फ़रमाई। सूरतुल फ़ातिहा क़ुरान पाक जी इब्तिदाई उहा सूरत आहे जंहिंखे उलमा मुहद्दिसीन लिखियो आहे त सॼे क़ुरान पाक जो मतन आहे। मतन वरी अरबीअ जो लफ़्ज़ आहे माना मजमूओ। सॼो क़ुरान पाक 83 पारा सूरत फ़ातिहा जी तशरीह आहे, ख़ुलासो तफ़सील। जेकॾहिं बिलफ़र्ज़ हीअं चइजे त 83 पारा अल्लाह तबारक व तआला नाज़िल न करे हा, सिर्फ़ु सूरत फ़ातिहा खे नाज़िल करे हा तब खोड़ो। सॼो जो सॼो इल्मु अल्लाह ताला सूरत फ़ातिहा जे अंदरि समाए रखियो आहे, पर तव्हां असांजा दिमाग़ अकुल उनखे समाए न सघनि हा, सम्झी न सघनि हा। अल्लाह ताला ख़ुदि 83 पारनि में इन जी वज़ाहत कई आहे। सूरत फ़ातिहा 7 आयतूं आहे। 7 जे अदद सां बि हिकिड़ी मुफ़स्सिरनि निस्बत लिखी आहे। 7 आसमान 7 ज़मीनूं ऐं अहिड़ी तरह सां सूरत फ़ातिहा जे 7 आयतुनि खे 3 हिसनि में ॼण त शुमार कयो वियो आहे। पहिरियूं 3 आयतूं इंसान जे तरफ़ खां दुआ आहिनि। अल्लाह तबारक व तआला इंसान खे सेखारे थो हिन सूरत जे अंदरि त बंदा तूं मुंहिंजो बानो आहे, मूंखां कीअं घुरंदे केरु कोन सेखारींदुई, अचु मां सेखारे। मां तुंहिंजो रब, तूं मुंहिंजो बानो, मूंखां घुरंदे कीअं घुरंदे अचु मां सेखारे। मुफ़स्सिरनि लिखियो आहे त हिननि 7 आयतुनि में पहिरियूं 3 आयतूं इंसान जे तरफ़ खां ॼण त अल्लाह तबारक व तआला जे लाइ हम्द, सना, तारीफ़, वाखाण, रब जी वॾाई पहिरियुनि 3 आयतुनि में। आख़िरी 3 आयतुनि में वरी इंसान जे तरफ़ खां दुआ। विची आयत जेका आहे इहदिनस सिरातल मुस्तक़ीम, इन आयत में वरी 2 हिसा कया विया। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम, इन खां पहिरियां इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इय्याका नअबुदु निज तौहीद, अल्लाह साईं तुंहिंजी इबादत कयूं था। बंदो पंहिंजी इबादत अल्लाह ताला जे ॾाढो ख़ासि थो करे, तुंहिंजी इबादत कयूं था, तोखां सवाइ ॿिए कंहिंजी बि न कंदासीं। व नस्तईन व इय्याका नस्तईन, पोइ साईं तूं ई असांजी मदद कर। इबादत बि तुंहिंजी कयूं था, मदद बि तूं ई कंदे। हिकिड़ी रिवायत जे अंदरि ईंदो आहे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, हदीस क़ुदसी आहे ॼण त अल्लाह तबारक व तआला फरमाए थो त सूरत फ़ातिहा खे मां पंहिंजे ऐं बाननि जे दरमियान विराए छॾियो आहे। पहिरियूं 3 आयतूं बानो मुंहिंजी साराह कंदो, पोइनि 3 आयतुनि में बंदो मूंखां दुआ घुरंदो, विची आयत में बंदो मुंहिंजे ऐं पंहिंजे दरमियान मुश्तरिक रहंदो। सूरत फ़ातिहा जा फ़ज़ाइल त गुज़री चुका आहिनि। पोइ इन जी निस्बत सां शुरूआत कई वई पहिरीं आयत में अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्हम्दुलिल्लाह, सभु चओ त अल्हम्दुलिल्लाह। अल्लाह तबारक व तआला जी हम्द, तस्बीह, वाखाण, रब जी वॾाई, जेॾो रब ओॾी उन जी हम्द ऐं सना। अल्लाह तबारक व तआला इन लफ़्ज़ में पंहिंजी हम्द ऐं सना इंसान खे सेखारी आहे त मुंहिंजी हम्द कर, मुंहिंजी तारीफ़ कर, मुंहिंजी वॾाई बयानु कर। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, सभु साराह, समूरी हम्द ऐं तारीफ़ उन रब जी जेको जहाननि जो पालनहार आहे।
अल्लाह तबारक व तआला जी वॾाई, अल्लाह तबारक व तआला जो हम्द, अल्लाह तबारक व तआला जी सना, अल्लाह ताला जी तारीफ़ दुनिया जी हर मखलूक करे थी। सिर्फ़ तव्हां असां इंसान न, सिज चंड सितारा आसमान ज़मीन अर्श कुर्सी वण टण पखी परंदा इंसान मलाइक जिन सब जो सब ख़ुदा तबारक व तआला जी तारीफ़ कनि था, ख़ुदा जी हम्द कनि था, ख़ुदा जी वॾाई वाखाण बयानु कनि था। पर वम मिन शैइन इल्ला युसब्बिहु बिहम्दिही वलाकिन ला तफ़क़हून तस्बीहहुम। अल्लाह से ख़ुदि इंसान के सम्झाइण लाइ फ़रमायो आहे, इन्हनि मख़लूक़ात जी तस्बीह खे तव्हां सम्झी नथा सघो। सितारा मुंहिंजी तारीफ़ कीअं कंदा आहिनि, आसमान कीअं तारीफ़ कंदो आहे, झोड़ो ककर ज़मीन पत्थर भितर मुंहिंजी तारीफ़ कीअं कंदा आहिनि, तव्हां सम्झी नथा सघो। बाक़ी कनि सभु था, सभु मुंहिंजी वाखाण तारीफ़ बयानु कंदा आहिनि। अल्लाह तबारक व तआला जी हम्द बयानु करण जे लाइ मुख़्तलिफ़ अंदाज़नि असां अल्लाह तबारक व तआला जी हम्द बयानु कंदासीं ज़बान सां। अल्लाह ताला जी नेमत ॻाईंदासीं, अल्लाह ताला जा एहसान आहिनि, अल्लाह ताला सिहत ॾिनी आहे, जवानी ॾिनी आहे, अल्लाह ताला वक़्त जी ज़रूरत जे लाइ कुझु साज़ो सामान ॾिनो आहे, अल्लाह ताला इज़त ॾिनी आहे, अल्लाह ताला उज़वा ॾिना आहिनि, अल्लाह तबारक व तआला तव्हां असांखे अक़ुल ॾिनो आहे, सम्झ ॾिनी आहे, दीन ॾिनो आहे, असांखे भाङे में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जहिड़ी हस्ती मिली आहे, असांखे दीन इस्लाम मिलियो आहे, उम्मत मुहम्मदीअ जे आख़िरी उम्मत में असांखे शुमार मिलियो आहे। इहा अल्लाह ताला जूं नेमतूं असां ज़बान सां ॻाईंदासीं। ॿी अल्लाह तबारक व तआला जी हम्द कबी आहे उज़वनि सां। कॾहिं हथ मथे खयूं, बंदो इक़रार पियो करे अल्लाह से मां कुझु बि न आहियां, जे वज़ीर आज़म आहियां, मिनिस्टर आहियां, ताक़तवर आहियां, जो बि कुझु आहियां न, तुंहिंजे आॾो मां कुझु बि न आहियां, मां पंहिंजा हथ मथे कया। भई हथ मथे करे इक़रार करे इंसानु पंहिंजे उज़वनि सां ॼण त सना कंदो आहे, तारीफ़ कंदो आहे, हम्द कंदो आहे। वरी बीठो आहे चुप, अल्लाह ताला सां पियो थो ॻाल्हाए, क़ुर पियो पढ़े, तस्बीह पियो करे, कॾहिं रुको में कॾहिं सजदे में रब जी वॾाई पियो बयानु करे, इहा उज़वनि सां अल्लाह ताला जी हम्द थो करे। रब्बिल आलमीन, जहाननि जो पालणहार, आलमीन जमा आलम जो, आलम हिकिड़ो जहान, आलमीन माना घणा जहान। तव्हां असांजे नज़र में ज़मीन आसमान जे विच में हीअ दुनिया जंहिंमें असां थोरो थको पंहिंजे ज़रूरत हार कुझु न कुझु घुमिया आहियूं, अॻिते पोइते कुझु ॿियनि मुल्कनि ताईं, सऊदी अरब ताईं, हिंदुस्तान ताईं, कोई काफ़ी मुल्कनि में घुमियो आहे, कोई त काफ़ी दुनिया जे अक्सरियत मुल्कनि में घुमी करे नारो हणी चुको आहे त दुनिया मुंहिंजी आॾो आहे, सॼी घुमी थी चुका आहिनि। तव्हां असां इंसान जे नज़र में इहा हिकिड़ी दुनिया आहे जंहिंखे असां जहान सम्झंदा आहियूं। हीअ अल्फाज़ क़ुर पाक जा ॿुधाइनि था त अहिड़ा हज़ारों जहान आहिनि, हज़ारों। तॾहिं त अबू सईद ख़ुदरी रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाए थो त 40,000 जहान आहिनि। हीउ हिकिड़ो आहे जेको तव्हां असांजे नज़र में आहे। उहे 40,000 जहान अल्लाह तबारक व तआला जे बनायल कुदरती ख़ज़ाने में आहिनि। हिकिड़े जहान खे रखण जे लाइ एॾो वॾो ख़ला, एॾी वॾी एराज़ी ज़मीन, एॾी वॾी ख़ला पुर खपे थो जंहिंखे अल्लाह ताला भरियो आहे। इहे 40,000 जहान जिते रखिया हूंदा, उहो छा जहान हूंदो, उहो छा त कहकशाऊं हूंदियूं, छा जहानी कैफ़ियत हूंदी। किन बुज़ुर्गनि लिखियो आहे, हज़रत मक़ादिर रहमतुल्लाह अलैह फरमाए थो त 80,000 जहान आहिनि, ऐं हर जहान में मख़लूक जे खाइण पीअण जो, रहाइश जो, उथण वेहण जो, साह खणण जो, ऑक्सीजन जो अंदाज़ अलॻि अलॻि आहे। हीअ त थोरो दुनिया जे रिसर्च वारनि जॾहिं ज़मीन खां मथे ख़लाई शटलुनि जे ज़रिए, गैस जे ज़रिए मथे विया, तॾहिं चयूं त ज़मीन जे वेझो वेझो जेके सयारा आहिनि, उहो ज़मीन आहे, चंड आहे, ऐं ॿियो मरीख़ आहे। इहे 2 सयारा ज़मीन जे वेझो आहिनि, ऐं माण्हू बि इन्हनि ते रहनि था। अॼोकी तहक़ीक़ मुताबिक़ माण्हू बि इन्हनि ते रहनि था। पोइ ज़रूरी न आहे त उन्हनि माण्हुनि जी ऑक्सीजन असां वारी जहिड़ी ऑक्सीजन हुजे, तॾहिं ही हितां पंहिंजे मुताबिक़त सां ऑक्सीजन हितां खणी वेंदा आहिनि। जेके बि वेंदा आहिनि त मोटी जे ॿुधाईंदा आहिनि त उते मख़लूक रहे थी, माण्हू रहनि था, उहे जो उते रहनि था, उन्हनि जी ऑक्सीजन, उन्हनि जी सर्दी गर्मी ॿी आहे, उन्हनि जो खाधो पीतो ॿियो आहे, उन्हनि जे बुत जे अंदरि कैफ़ियत ॿी आहे, असां जहिड़ी न आहे।
असांखे सिज जी रोशनी बि खपे थी, चंड जी चांडोकी बि खपे थी, सर्दी बि खपे थी, गर्मी बि खपे थी, खाधो पीतो खपे थो। हुननि जो खाधो पीतो छा आहे? अलाह ताला पंहिंजे कुदरत वारे ख़ज़ाने मां बणायो आहे। उन जे लाइ इहे फसल पचनि, अन अनाज अचनि, पोइ खाइनि ऐं उन्हनि जो जिस्म ताज़ो तवानो थिए, असां जहिड़ो हुजे। ईअं न आहे, हुननि जी वरी का ॿी शइ आहे। जेॾो रब आहे ओॾी हुनजी खुदाई आहे। रब पंहिंजे खुदाईअ में अलाए त छा छा ख़लकियो आहे। इंसानु थोरो कुझु ॾिसी सम्झी करे चवंदो आहे त मूंखे सॼी दुनिया ॾिठल आहे, रब जे नेमतुनि, रब जे कारीगरीअ जो मूंखे पतो आहे, रब ताला छा ख़लकियो आहे। पर न, अलाह ताला ई ॼाणे थो त छा छा ख़लकियो अथई, किथे किथे कहिड़ी कहिड़ी शइ ख़लकी अथई, उनजे इल्म में आहे। तॾहिं त फरमाई त रब्बिल आलमीन, रब्बिल आलमीन, इहा सिफ़त अल्लाह तबारक व तआला खे रब जी ॾाढी वणंदी आहे। तॾहिं त क़ुर पाक जे अंदरि जेतिरियूं बि दुआऊं अल्लाह तबारक व तआला उम्मत मोहम्मदीअ खे सेखारियूं आहिनि, ऐं आदम अलैहिस्सलाम खां वठी असांजे महबूब मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ताईं जेके बि पैगम्बर नबी रसूल गुज़रिया, उन्हनि सभिनीनि जेके दुआऊं घुरियूं आहिनि, उन्हनि पंहिंजे दुआनि में रब्बना जो लफ़्ज़ चयो आहे। रब्बना आतिना फिद दुनिया, रब्बना फ़ग़फ़िर लना ज़ुनूबना, रब्बना व आतिना मा वअदतना, रब्बना आतिना फिद दुनिया हसना व फिल आखिरति हसना, रब्बि जअलनी मुक़ीमस्सलात, रब्बि इग़फ़िरली, रब्बि इग़फ़िरली। रब रब जो लफ़्ज़ सभिनी चयो आहे। अल्लाह तबारक व तआला खे बि रब जो लफ़्ज़ ॾाढो वणंदो आहे। पोइ रब जे लफ़्ज़ जी माना छा आहे? रब जे लफ़्ज़ जी माना आहे पालना करणु, परवरिश करणु, तरबियत करणु। इहो पालणु, परवरिश करणु, तरबियत करणु अल्लाह तबारक व तआला जे ज़ात जो कमु आहे। इहा अल्लाह तबारक व तआला जी ज़ाती सिफ़त आहे। मख़लूक़ात खे जिथे पैदा कंदो आहे, उनजे लाइ उते रिज़्क़ रोज़ीअ जो, घुमण फिरण जो, हवा जो, सभु शइ जो बंदोबस्तु कंदो आहे। रहाइश जो, उनजे हयातीअ मौत जो, सभु जो बंदोबस्तु कंदो आहे। ऐं मख़लूक़ात खे पैदा करण में अल्लाह तबारक व तआला कीअं उन्हनि जी परवरिश कंदो आहे, कीअं उन्हनि खे पैदा करण खां पोइ रिज़्क़ रोज़ी ॾींदो आहे, इंसान जो अक़ुलु हैरान आहे। दुनिया जो सॼियूं मख़लूक़ूं जेके अल्लाह तबारक व तआला पैदा कयूं आहिनि, सिज चंड सितारा, सर्दी गर्मी, ज़मीन आसमान, सभु इंसान जी ख़िदमत में लॻल आहिनि। असां कॾहिं अंदाज़ो कयो आहे? हिकिड़ो गिरह जेको असां खाऊं था, हिकिड़ो गिरह, इन हिकिड़े गिरह खे तयारु थियण में केतिरो अरसो लॻो आहे? असांजो अंदाज़ो न हूंदो, असां बसि खाई वेंदा आहियूं, अल्लाह ताला जो शुक्र बि अदा न कंदा आहियूं। अल्लाह ताला शल नसीब फरमाए। हिकिड़े गिरह जे तयारु थियण में जेको कणिक जे मानीअ जो हिकिड़ो गिरह आहे, इहो कणिक जो दाणो हारीअ ज़मीन में उछलायो हो, 5-6 महीननि ताईं ज़मीन उन कणे खे संभालियो हो, संभाले पोइ फुटायो, पाणी बि खयईं, कलर बि खयईं ऐं स्प्रे बि खयईं, ज़मीन सभु शयूं वठी करे न तीले खे संभाले असांखे ॾिनो। 6 महीननि ताईं सिज उनखे ॾींहुं ॾींहुं ॾेई करे पचायो, राति पंहिंजी ठंडक ॾेई करे उनजे अंदरि उहा कुवत ताक़तवर इंसान खे जेका खपे पई उहा उन में विधी। चंड पंहिंजी चांडोकी 6 महीननि ताईं उन ते महिनत कई, सिज ॾींहं में महिनत कई, राति राति में महिनत कई, चंड चांडोकीअ वारे रोशनीअ सां महिनत कई, ज़मीन पंहिंजो ज़ोर लॻायो, आसमान पंहिंजो ज़ोर लॻायो। 6 महीननि ताईं इहो कणु तयारु थियो। इन सां गॾोगॾु इहो कणु जंहिंमां इहे अन्न जा ॿिया दाणा फुटा, इहो कणु त अलाए कहिड़े मुल्क जो हो, उहो बि ईअं महिनत सां तयारु थियो, जंहिं कणे मां इहो सलो फुटो, जंहिं सले मां तव्हां असांजो अन्न तयारु थियो। उहो कणु बि ईअं तयारु थियो, उनखे तयारु करण वारो ॿियो, उनजे इलाइक़ो ज़मीन ॿी, उनखे गैस ॿी जॻह तां मिलियो, स्प्रे ॿी जॻह तां, ऐं उनखे पाणी ॿी जॻह तां, ज़मीन ॿी, मालिक ॿियो, तुरियो कंहिं जॻह तां, क़ीमत ऐं ख़रीद फ़रोख़्त कंहिं जॻह तां थियो, अलाए किथां फिरंदो करे असांजे ज़मीन में पियो, उतां वरी दाणा वधिया, उहे फिरी असांजे घर में आया, असां उन्हनि खे पीसायोसीं, ॻोयोसीं, पोइ उनखे पचायोसीं, पोइ सर्दीअ गर्मीअ बाहि जी तपश में उनखे चङी तरह ॻारियोसीं, पोइ खाधोसीं। हिकिड़ी हिकिड़ी शइ खे बयानु कयो त वक़्तु खपे। अलाह से फरमाए थो, मां ईअं परवरिश कंदो आहियां, रुॻो तव्हांजी न, हर मख़लूक़ जे हिकु हिकु लुक़्मे जी परवरिश ईअं कंदो आहियां। तव्हांजे हिन लुक़्मे जे तयारु थियण ताईं मुंहिंजी सॼी मख़लूक़ तव्हांजी ख़िदमत में लॻल आहे। कुझु जरासीम अहिड़ा हूंदा आहिनि फ़सुलनि ते जेके फ़सुलनि खे फ़ाइदो ॾींदा आहिनि, कुझु जरासीम अहिड़ा हूंदा आहिनि जेके हुनखे नुक़सानु ॾींदा आहिनि। अलाह जी फरमाए थो, इहे फ़ाइदे ऐं नुक़सान वारा मां ख़लक़िया अथमि तव्हांजी ख़िदमत जे लाइ। जेके हुन सले जे मथां जरासीम तव्हांखे नुक़सानु ॾींदा, उहे मखियूं, उहे जीतड़ामड़ा पैदा कंदुसि जेके हुन तव्हांजो नुक़सानदह जरासीमनि जीतनि खे असर खे खाई वञनि। सुम्हंदा आहियो त हिफ़ाज़त अलॻि थींदी आहे, तव्हांजे खाधे जी अलॻि थींदी आहे,
तव्हांजे उथण वेहण में अलॻि थी सभु शयूं अलाह तबारक व तआला फरमाए थो इहे मां रब आहियां न पालींदो आहियां ईअं पालींदो आहियां। थोरे वक़्त जे लाइ असां ज़हन रखंदासीं जेकॾहिं अम्मा असांखे नंढे हूंदे खीर पीआरींदी हुई न असांखे त यादि कोन्हे। हाणे जॾहिं असांजा बचड़ा पलनि था पंहिंजे माउ जी गोद में तॾहिं ॾिठूं था ॾिसूं था त सुबुह खां वठी शाम ताईं हुन ॿार जे ख़्यालु करण में मसरूफ़ हूंदी आहे सॼो ॾींहुं। हुनजो फीडर संभालींदी हुनजो खाधो पीतो संभालींदी ताकी पाण बि अहिड़ी शइ न खाईंदी पीअंदी जंहिंमां ॿार खे थञ मां वाई बादी थिए छो त उहा हिन जी थञ ॿार जे खुराक में थी वञे। अलाह जी फरमाए थो ज़मीन खे बि मां उहा शइ न ॾींदो आहियां जंहिं ज़मीन में तव्हां ॿिज पोखियो था पोइ ॿिज तव्हांजो ज़हरीलो पैदा थिए। उन्हनि शयुनि खां मां हिफ़ाज़त कंदो आहियां। हीअ त माउ जी हिकिड़ी हस्ती आहे। अलाह तबारक व तआला 70 हिसा माउ जे रहमत शफ़क़त मोहबत खां मथे आहे। उन रब वटि असांजे बारे में केॾी मोहबत ऐं शफ़क़त आहे। फरमाई बाना तो मुंहिंजी साराह छा कंदे अचु मां तोखे सेखारियां कीअं मुंहिंजी वॾाई बयानु कंदे। तॾहिं फरमाई अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन त सभु साराह समूरी हमद उन जहान जे पालनहार जी आहे। जहान बि बे इंतिहा असांजे नज़र में हीअ आहे। फरमाई समूरनि जहाननि जो पालनहार आहे तव्हांजो न हिकिड़े जहान में 10,000 कमो बेश मख़लूक़ात जेका असांजे इल्म में आहे अंधी काणी खोट टोट ऐं जेके ज़मीन खां आसमान जे तरफ़ सफ़र कनि था मथे वञनि था उन्हनि बि चयो आहे त केॾो बि फिज़ा में वञी करे घुटूं था हणूं हेॾो होॾे वञूं था हीउ जहान ओॾो जो ओॾो परे आहे किथां बि असांखे वेझो नज़र न आयो आहे त हिते खुटे थो हिते इंतिहा थी थिए। जिते चवनि था सिज हिते थो लहे उन खां पोइ छा आहे असांखे का ख़बर न आहे नथा वञी सघूं अॻिते। हुननि जो हिकिड़ो अंदाज़ो आहे त सिज हिते लहे थो सिज जे वेझो बि थोरा ई था वञी सघनि। हज़ारों अरबों किलोमीटर हुजम सिज जे वेझो का बि शइ कान्हे का तपश में का शइ साई बची बि न सघंदी। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे निज़ाम खे जीअं ख़ल्क़ियो बि पाण आहे त ॼाणे बि पाण थो। थोरनि लफ़्ज़नि में क़ुर पाक खे बयानु कई अल्लाह ताला इंसान जे ज़हन खे मोटाइण जे लाइ जेको रब न तोखे पैदा करे एॾी वॾी परवरिश महिनत तरबियत सां पोइ इबादत जे लाइक़ बि त उहा ई ज़ात आहे। पोइ फरमाई अर्रहमान अर्रहीम जेको तमामु घणो बाज वारो आहे तमामु वॾी रहम वारी ज़ात आहे। वॾो रहम घणी बाज इहो वॾो रहम घणी बाज इहे ॿई शयूं गॾु अर्रहमान अर्रहीम बाज बि घणी आहे रहम बि घणो आहे। बाज इन करे घणी आहे जो तूं केतिरियूं ई ग़लतियूं कंदो आहे कोन तुंहिंजो ॿुधाईंदो आहे ज़माने खे पंहिंजो सतारीअ जो परदो ॾेई करे तोखे ढकींदो आहे लिकाईंदो आहे। माण्हुनि जे आॾो जेकॾहिं तुंहिंजूं ग़लतियूं ज़ाहिर थी पवनि त कोन खणी सघंदे कंधो कोन घुमी सघंदे इज़त पंहिंजी कोन बचाए सघंदे। बाजारो आहियां मुंहिंजी बाज जी हिकिड़ी परदो चादर आहे जंहिंसां तूं तोखे ढकींदो आहे। ऐं रहम एॾो वॾो आहे एॾो वॾो आहे अहिड़ियूं ग़लतियूं कंदो आहे जो तोखे दुनिया ॾिसे त दुनिया जा माण्हू ई उन सज़ा ॾियण ते मजबूर थी करे तोखे जूता हणनि तोखे कोड़ा हणनि तोखे सज़ाऊं ॾियनि माफ़ु न कनि। मां रब तुंहिंजे इन ग़लतियुनि जे बावजूदि तोखे ढकींदो पियां तोखे सज़ा बि न ॾींदो। तॾहिं फरमाई अर्रहमान अर्रहीम जंहिंजी बाज बि घणी आहे जंहिंजो रहम बि तमामु वॾो आहे। एॾी वॾी साराह क़ुर पाक जी जेको क़ुर पाक पंहिंजे लफ़्ज़नि सां अलाह जे ज़ात जी करे तॾहिं फरमाई इहा साराह इहा तारीफ़ इंसानु पाण किथां कंदो सेखारियईं इंसान खे त मां जेका तोसां निस्बत रखी आहे इहा मामूली न आहे वॾी आहे। पोइ फरमाई 3 नंबर ते मालिक यौमिद्दीन सभु साराह उन जहान जे पालनहार अल्लाह जी आहे जेको इंतिहाई बाझारो वॾो महिरबान ज़ात आहे जेको क़यामत जे ॾींहं जो मालिक आहे हिसाब जे ॾींहं जो मालिक आहे। साईं अल्लाह तबारक व तआला त दुनिया जे जहान जे ज़रे ज़रे जो मालिक आहे। हिते सिर्फ़ु निस्बत इहा बयानु कई वई आहे त हिसाब जे ॾींहं जो मालिक आहे। जीअं ज़रे ज़रे ते अल्लाह ताला जी मिल्कियत आहे ईअं क़यामत जे ॾींहं जे हिसाब किताब में बि अल्लाह तबारक व तआला जी हिते निस्बत बयानु कई वई त उते बि अल्लाह ताला जी मिल्कियत आहे। असां हिते दुनिया जे मुआशिरे में जंहिं वटि जेतिरी ज़मीन हूंदी आहे चवंदा आहियूं त हीउ मालिक आहे। असांजी मिल्कियत ऐं अल्लाह ताला जे ज़ात जे मिल्कियत में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे। थोरो बयानु कजे असां पहिरियां मालिक कोन हुआसीं अबे अमा असांखे विरासत में कुझु हिसो ॾिनो पोइ मालिक थियासीं या ख़रीद कयूंसीं पोइ मालिक थियासीं। माना इब्तिदा में असां मालिक कंहिं बि शइ जा कोन आहियूं पोइ मालिक थिया आहियूं। कुझु अरसे खां पोइ मरंदासीं वरी असांजी मिल्कियत ख़तमु। अल्लाह जी मिल्कियत उहा शइ आहे अल्लाह उहा ज़ात आहे जंहिंखे इब्तिदा खां वठी जेको मालिक आहे इंतिहा त हुनजी आहे ई कोन मालिक ई मालिक आहे मालिक ई मालिक आहे मालिक ई मालिक आहे।
असां वटि कुझु शयूं ईंदियूं आहिनि, असां उनजी मिल्कियत जा मालिक थी पवंदा आहियूं। कहिड़ियूं बि शयूं हुजनि दुनिया जूं, सॼी जहान, सॼो दुनिया, सॼो ज़मानो छो न ख़रीद करे सघिजे। पहिरियां कोन हुआसीं, वरी मालिक थियासीं, वरी ख़तमु थी वेंदासीं। अल्लाह ताला हर वक़्तु, हर हाल में, हर शइ जे ज़रे ज़रे जो मालिक आहे, अबद खां इंतिहा ताईं, काई इंतिहा कानस का, ला मुतनाही ला महदूद ज़ात आहे। पोइ तॾहिं हाणे जेको ज़रे ज़रे जो मालिक आहे, जेको इंतिहाई बाज़ारो बे इंतिहा आराम करण वारो आहे, जेको हज़ारों किरोड़ों अरबों जहाननि जो पालणहार रब आहे, सारा बि उनजी सुहे, तारीफ़ बि उनजी कजे, वॾाई बि उनजी कजे, जंहिं रब एॾी वॾी इज़त, आबरू, इल्मु, अकुल, दानिश, दुनिया जे आॾो मोह खणी, मुहांडो खणी घुमूं था, पंहिंजी इज़त सां खाऊं पियूं था, इंतिहाई बहितरीनु ख़ुशीअ जी ज़िंदगी गुज़ारियूं था। उन रब जी वाखाण बि कजे, तारीफ़ बि कजे, उन रब जी इबादत कजे, उन रब जे हुक्मनि जी ताबेदारी कजे। इहा आहे इंसान जी ज़िंदगी। अलाह साईं सेखारियो आहे इंसान खे। त बि हिननि टिनि आयतुनि में अलाह तबारक व तआला जी साराह थी पई। इन्हनि टिनि आयतुनि जो तक़ाज़ो ॼाण त इहो आहे, जंहिं रब असांजे मथां एॾी वॾी महिरबानी कई आहे, इबादत जे लाइ बि उहा ई ज़ात आहे। पोइ सच पच अल्लाह ताला जे ज़ात ख़ातिर जेकॾहिं असां दुनिया में जिदोजहद कंदासीं, महिनत कंदासीं त थकबासीं ज़रूरु, पर इहो अहिड़ो जज़्बो हुजे जेको अण थक हुजे। मिसाल ॾियां हिकिड़ो, ॾींहं जो जेकॾहिं मज़दूर को गर्मीअ में या सर्दीअ में मज़दूर कमु कंदो आहे, पोइ वीचारो कमु करे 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 कीअं थी वेंदो आहे, गर्मीअ में शल, पगर में सफ़ा फुल थी वेंदो आहे, सॼो बुत कपिड़ा लिबास पगर थी वेंदो अथसि, पर कमु कोन छॾींदो आहे। कोई जेकॾहिं माण्हू उन ॾे अचे, उनखे चवे यार तूं ॾाढो भलो माण्हू आहे, प्यारो माण्हू आहे, तोसां मुंहिंजी मोहबत आहे, तूं मुंहिंजो दिलि वारो माण्हू आहे, यार इहा लोड़ न कर, चुपड़ी करे वेह, महिरबानी कर। वेहंदो छो त हिनखे ख़बर आहे त शाम मूंखे मज़दूरी तॾहिं मिलंदी जॾहिं लोड़ींदुसि, मूंखे मज़दूरी तॾहिं मिलंदी जॾहिं लोड़ींदुसि। जेको चवंदुसि न बाबा न लोड़ यार, तूं वेझ साई पट, त चवंदो न तूं मुंहिंजो दुश्मन आहे, तूं मूंखे हिन ड्यूटीअ तां लाराईंदे, तूं मूंखे मज़दूरीअ तां भॼाईंदे, तूं मूंखे हितां नाकारा कराईंदे, न वेहंदुसि। जेको झलींदुसि उनखे दुश्मन सम्झंदो। त पोइ असां इंसान पंहिंजे ज़िंदगीअ में रब जे रज़ा जे लाइ आख़िरत वारी मज़दूरी, क़यामत क़बर हिसाब किताब वारी जेका मज़दूरी खपे, उन मज़दूरीअ खां छो थकियल थकियल हूंदा आहियूं। निमाज़ ते कोन उथंदा आहियूं, जे उथंदासीं त बि अधूरी, ऐं तकड़ तकड़ में जान छॾाईंदासीं, कॾहिं पढ़ंदासीं कॾहिं न, कॾहिं जमात वई त वई, काई परवाह न। असां छो ईअं हूंदा आहियूं, जॾहिं त हर अमल जो अलाह साईं फरमाए थो बदिलो आहे। मां कंहिंखे बि कोन छॾींदुसि, छो त मालिक यौमिद्दीन, हिसाब जे ॾींहं जो मालिक आहे न, हिसाब करे तव्हांखे सेकंड सेकंड जो अजुर ॾींदुसि। वो मन यअमल मिस्क़ाल ज़र्रतिन ख़ैरन यरा, हाणे गुज़रियो आहे सूरत ज़िलज़ाल में। ओ वारीअ जे चमकंदड़ नंढड़े ज़रड़े जेतिरो जेकॾहिं तव्हांजो अमल हूंदो, उहो बि तोरे तव्हांखे हिसाब ॾींदुसि। त पोइ इहे अमल कयो त ॾियांव, न कंदव टोटरी थी वेंदव। कोई माण्हू तव्हांखे रोके वञे, का दोस्ती तव्हांखे नेक थियण खां रुकावट बणिजी वञे, को वास्तो, को शादी, को भत्तो, के धंधा, के कारोबार, के दोस्तियूं, के यारियूं तव्हांखे दीनदारी खां रुकावट बणिजनि, इहे तव्हांजा दुश्मन आहिनि। जीअं मज़दूर खे दोस्त चवे त मज़दूरी न कर, वे पोइ चवंदुसि त तूं मुंहिंजो दुश्मन आहे, मज़दूरी मुंहिंजी विञाईंदे। ईअं तव्हां बि अहिड़नि माण्हुनि खे चई छॾियो त तूं मुंहिंजो दुश्मन आहे, तूं मुंहिंजो दीन विञाईंदे। अल्लाह पाक शर तव्हां असांखे सही सम्झ नसीब फरमाए, उन खां पोइ सही अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। अल्लाह तबारक व तआला तव्हां असांजे वेहण खे, ॿुधण ॿुधाइण खे क़बूल मंज़ूर फरमाए, आख़िरत जे लाइ निजात जो ज़रियो बनाए। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदना व हबीबना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अदद ख़ल्क़िक व रिज़ा नफ्सिक व ज़ीनत अर्शिक व मिदाद कलिमातिक व अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। اللهم ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم وتب علينا إنك أنت التواب الرحيم. اللهم ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين. اللهم رب ارحمهما كما ربياني صغيرا. صلى الله تعالى على خير خلقه محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته أجمعين برحمتك يا أرحم الراحمين.